अस्सलाम वालेकुम व्यूअर्स, मैं हूं समीना पाशा। उम्मीद है आप लोग खैरियत से होंगे। व्यूअर्स, कुछ आम खबरें और अपडेट्स लेकर इस व्लॉग में आपके सामने हाजिर है जनाब। खबरें इंपॉर्टेंट हैं जी। एक तो आपको बताएंगे कि जो इलेक्शन हुआ प्रेस क्लब का, उसमें मुझे शिकस्त का सामना करना पड़ा और इसका एक एनालिसिस भी आपके सामने रखेंगे कि क्यों ऐसा हुआ। दूसरा जी, आज का अहम मौजू होगा वो ख़ास तौर पर ईमान मज़ारी और हादी अली चट्ठा के लिए वकला का बॉयकॉट और उनका सड़कों पर निकलना। इसके साथ साथ हम बात करेंगे आज के जो ख़ास तौर पर बात हो रही है कि 8 फरवरी का एहतजाज कैसा होगा, तो उसमें मौलाना फजल रहमान साहब की भी एंट्री हो चुकी है। जबकि लास्टली बात करेंगे कि बसंत के हवाले से जो है वो सख्त हिदायतनामा भी आ चुका है। तो काफ़ी कुछ है इस व्लॉग में। आपसे रिक्वेस्ट है कि चैनल को सब्सक्राइब कर लें अगर अभी तक सब्सक्राइब नहीं किया। वैसे तो मुझे पर्सनल न्यूज़ कुछ अपने व्लॉग में डिस्कस करना इतना अच्छा नहीं लगता, मुनासिब नहीं लगता, लेकिन चूंकि अब इसका एक टीज़र आपको पता था कि मैं इलेक्शन लड़ी हूँ, तो इसलिए उसके रिजल्ट्स के बारे में थोड़ा सा आप भी क्यूरियस होंगे कि आखिर क्या रिजल्ट निकला। तो इसलिए मैं थोड़ी इस मौजू पे बात कर रही हूँ, वरना मैं आमतौर पर नहीं समझती कि मैं अपनी ज़ाती मामलात बैठ के आपके सामने डिस्कस करूँ। ज़ाती मामलात इन द सेंस कि ज़ाहिर है ये मेरी ज़ात से जुड़ी बात है, तो इसमें कोई ऐसी ख़ास शायद बहुत से लोगों की दिलचस्पी ना भी हो। एनीवेज़, बात ये कि जी लाहौर प्रेस क्लब का जो इलेक्शन था, उसमें जो फाइनल रिजल्ट्स आए हैं उसमें जो खातून नायब सदर की नशस्त थी, उसके लिए मैंने कॉन्टेस्ट किया था और मेरे मद्दे मुकाबिल जो थी मदिया अलमास साहिबा थी, जो कि न्यूज़ में न्यूज़ एंकर हैं, और ये 1 to 1 मुकाबला था। बाकी हमारा जो पूरा ग्रुप था, इसमें मुख्तलिफ जो उम्मीदवार थे उन्होंने अपनी अपनी नशस्तों के लिए ज़ाहिर कॉन्टेस्ट किया, जिसमें सदर के उम्मीदवार आज़म चौधरी साहब थे, जो कि अगेन एक सीनियर सहाफ़ी हैं, और मैं उनकी ज़ाती तौर पर मशकूर इसलिए हूँ क्योंकि ये मेरे इल्म में है कि जब मेरा नाम उन्होंने अनाउंस किया इस सीट के लिए कॉन्टेस्ट करने के लिए, तो यकीनन उन पर कुछ इधर उधर से दबाव था, लेकिन इसके बावजूद भी उन्होंने उस दबाव को बर्दाश्त किया और मेरा नाम वापस नहीं लिया, बल्कि मेरे साथ बिल्कुल खड़े रहे और उन्होंने कहा कि आप बेफिक्र होकर अपनी कैंपेन करें, हम आपके साथ खड़े हैं। तो उनकी तरफ से ये बड़ा एतमाद मुझे मिला और बड़ा उन्होंने हौसला दिया। तो आज़म चौधरी साहब की मैं इसलिए ज़ाती हैसियत में बहुत शुक्रगुजार हूँ। बाकी जो रिज़ल्ट आए उसमें अनफॉर्चुनेटली हमारा जो पूरा पैनल था वो कामयाब नहीं हो सका, और सिर्फ नायब सदर के लिए एक उम्मीदवार सीनियर सहाफ़ी नासरा अतीक साहिबा कामयाबी हासिल कर सकी। बाकी हमारे जितने भी मेंबर्स थे वो अपनी नशिस्तें नहीं जीत सके। और जो दूसरा पैनल था जिसमें जर्नलिस्ट ग्रुप जिसका नाम है और जिसके जो आप कह लें कि प्रेसिडेंट हैं वो जनाब अरशद अंसारी साहब हैं, जो कि तकरीबन 14 या 15 मरतबा प्रेस क्लब के सदर मुंतखब हो चुके हैं ऑलरेडी। तो वो एक कंटिन्यूसली आप कह लें कि बार बार री इलेक्ट होके आ रहे हैं, तो ज़ाहिर है कि उस सिस्टम में उनकी एक अच्छी खासी प्रेजेंस भी है। और अब ये जो सारा इलेक्शन था, इसमें मैंने आपको जैसे बताया, मैंने कभी इसमें ना तो दिलचस्पी ली थी प्रेस क्लब के इंतखाबात में, ना मुझे बहुत ज़्यादा मालूमात थी, ना मैंने कभी सोचा था कि मैं इसमें इलेक्शन कॉन्टेस्ट करूँगी। ये ऑल ऑफ अ सडन मेरे जो 2 सीनियर जर्नलिस्ट हैं उनकी तरफ से मुझे ये सजेशन आई कि हम आपको लड़वाना चाहते हैं इलेक्शन, तो आप क्या इंटरेस्टेड होंगी? और मैंने भी बस उसको ऐसे ही कि चलें एक एक्सपीरियंस सही, तो मैंने उसको हाँ कर दिया था। तो ये बिल्कुल एक 11th आवर पे डिसीजन हुआ था और इसमें कोई मैंने लंबी चौड़ी प्लानिंग नहीं की हुई थी, और यही वजह है कि बिल्कुल जो आखिर में मैं मैदान में उतरी तो मेरे पास जो इलेक्शन कैंपेन का टाइम था वो भी बहुत कम था, सिर्फ 8-10 दिन हमें मिले जिसमें हमें इलेक्शन कैंपेन करनी थी। अब ये जो प्रेस क्लब के इंतखाबात हैं, ये आम इंतखाबात से काफ़ी डिफरेंट होते हैं, इसलिए कि इसके जो वोटर्स हैं वो मुख्तलिफ अखबारात में सहाफ़ी मौजूद हैं जो वो वोटर्स हैं, चैनल्स में काम करने वाले, फिर उसके अलावा बहुत से लोग ऐसे हैं जो कि किसी इदारों में अब नहीं हैं लेकिन वैसे वो मेंबर हैं प्रेस क्लब के। तो ये तकरीबन कोई 2,500 से 3,000 के दरमियान हैं जो मेंबर्स हैं, वोटर्स हैं, और उन तक फिर आप अपना पैगाम पहुंचाते हैं कि जी आप इलेक्शन लड़ रहे हैं और आपको वोट किया जाए। और अनलेस बाकी इलेक्शंस की तरह आपको बाकायदा सब तक रीच आउट करके उनको कन्विंस करना पड़ता है और उनसे वोट मांगने पड़ते हैं बाकायदा। तो ये ऐसा नहीं है कि जी मैं खड़ी हो जाऊं और सब समझें कि चलो जी अब तो वोट पड़ ही जाएगा, तो ऐसी कोई बात नहीं है, आपको मेहनत करनी पड़ती है और ये हमने की भी। अगरचे ये मुझे
تھوڑا کم ٹائم ملا محنت کا. جو مخالف پورا گروپ تھا وہ تقریباً کافی دیر سے یعنی 1-1.5 مہینے سے اپنی کیمپین آہستہ آہستہ کر رہا تھا. لیکن چونکہ میرا تو کوئی وہم و گمان میں بھی نہیں تھا کہ مجھے الیکشن میں اترنا ہے، تو اس لیے میرے لیے یہ بالکل ایک مختصر سا وقت تھا. لیکن اس کے باوجود بھی جس طرح سے لوگوں نے رسپانس دیا، جیسے لوگوں نے مجھے عزت و احترام سے نوازا، میں آپ کو بتا نہیں سکتی کہ کسی بھی ہار اور جیت سے زیادہ میرے لیے یہ امپورٹنٹ بات ہے کہ لوگوں نے آ کے مجھے ایون خود کہا کہ ہم آپ کو ووٹ کریں گے کیونکہ آپ فائٹ کر رہی ہیں، کیونکہ آپ ریزسٹ کر رہی ہیں. اور صحافی کی تو یہ ایک شان ہے کہ وہ مزاحمت کرے. تو ہمیں اس بات سے بڑا فخر محسوس ہوتا ہے کہ آپ خاتون ہو کر اتنی زبردست وہ فائٹ کر رہی ہیں جو ہم بھی نہیں کر سکے. تو یہ مجھے لوگوں نے آ کے خود بھی کہا. میرے لیے یہ بہت اعزاز کی بات تھی کہ لوگ مجھے اتنے عزت و احترام سے نواز رہے تھے. اور اس کے بعد بہت سے لوگوں نے اس لیے بھی ظاہر ہے جو آپ کی جان پہچان ہوتی ہے، آپ میڈیا چینلز میں کام کرتے ہیں تو وہ آپ کی رسپیکٹ کرتے ہیں، آپ کو ووٹ کرتے ہیں. تو اس طرح سے بہت سے لوگوں تک میں پہنچ پائی، لیکن کچھ لوگوں تک میں اپنا پیغام نہیں بھی پہنچا پائی. لیکن اس کے باوجود بھی الیکشن ڈے کے اوپر جس طرح سے سب لوگ پہنچے، میرے کچھ دوست تو اسلام آباد سے آئے ووٹ کرنے کے لیے جو یہاں کے ممبر تھے، جن میں احمد وڑائچ اور ایک جو میرے اور کولیگ ہیں وہ باقاعدہ شیخو پورہ سے آئے، انہوں نے آ کے ووٹ کیا. تو اس طرح مجھے بڑی میرے لیے یہ حیرت انگیز بات تھی کہ اتنی دور سے لوگ سفر کر کے صرف ایک ووٹ ڈالنے کے لیے آئے ہیں. تو میں ان تمام لوگوں کی بہت شکر گزار ہوں، ان محبتوں کی بڑی شکر گزار ہوں. اب سوال یہ کہ پھر یہ تمام چیزوں کے ساتھ مجھے شکست کیوں ہو گئی؟ ووٹ کا مارجن بہت کم ہے، 956 ووٹ میں حاصل کر سکی، جبکہ میری مخالف امیدوار جو ہیں انہوں نے 986 ووٹ حاصل کیے. تو اس کے اوپر جو ہے 68 ووٹ مسترد ہوئے. اس کے بعد ایک باقاعدہ میں دیکھ رہی تھی کہ قیاس رائیوں کا سلسلہ بھی شروع ہو گیا کہ جناب یہ شاید جان بوجھ کے ہروایا گیا ہے، اتنی بڑی تعداد میں ووٹ مسترد ہوئے ہیں، 68 ووٹ مسترد ہوئے ہیں، جبکہ جیت کا مارجن جو ہے وہ صرف 30 ہے. تو کہیں ایسا تو نہیں کہ کوئی گڑبڑ کر کے مجھے زبردستی ہروایا گیا ہو. جہاں تک میری اپنی اسیسمنٹ ہے، میں ایسا نہیں سمجھتی آنیسٹلی. میرے خیال سے جو ہمارے یہ انتخابات تھے اس میں کوئی زیادہ ایسی مجھے چیز نظر نہیں آئی قابل اعتراض، اور میں اعتماد میں تھی کہ یہ الیکشن جو ہے وہ ٹھیک کنڈکٹ ہوا ہے. جو زیادہ تر ووٹ مسترد ہوئے ہیں وہ ایسے ووٹ تھے جو کہ خالی تھے، یعنی کسی ووٹر نے دونوں ہی امیدواروں میں سے کسی کے نام پر بھی مہر نہیں لگائی. تو اس ٹائپ کے زیادہ تر کیسز تھے. لیکن بہرحال جو بھی ہے، مارجن 1 کا ہو یا 10 کا ہو، اس بات کو تو ایک طرف رکھیے. بہرحال ایک ووٹ اچھی تعداد میں مجھے ملا اور اپنے پینل میں میرا خیال ہے کہ سب سے زیادہ ووٹ میں نے حاصل کیے. تو یہ میرے لیے بڑی آنر کی بات تھی کہ میں فرسٹ ٹائم اس الیکشن کو کانٹیسٹ کر رہی تھی اور اتنی کم کیمپین کرنے کا موقع ملا. اس کے باوجود بہت سے لوگوں نے سپورٹ کیا. اچھا، اس میں شکست کی وجوہات میں اگر بات کروں تو صرف 1-2 چیزیں ہیں. ایک تو یہ کہ میں سمجھتی ہوں کہ یہ شکست نہیں ہے، میرے لیے یہ بڑی حوصلہ افزا بات ہے، اس لیے کہ بہت سے لوگ یہ آج بات کر رہے تھے کہ پلاٹ جیت گئے. اس کی وجہ یہ تھی کہ یہ ایک ہاؤسنگ سوسائٹی جو جرنلسٹ کو پہلے بھی ایک سوسائٹی کے تحت پلاٹس ملے تھے، اسی کا ایک فیز 2 جو ہے وہ پروپوزڈ پلان ہے جو کہ اپروو ہو چکا ہے، لیکن ابھی اس میں باقی جو اس کی آپ سمجھ لیں کہ پروسیس ہے وہ باقی ہے. تو بہت سے جو ہمارے صحافی کمیونٹی ہے ان کا یہ خیال ہے کہ اگر اس دفعہ ارشد انصاری صاحب جو کہ آلریڈی پچھلے سال بھی پریزیڈنٹ منتخب ہوئے تھے، اگر وہ اس سال منتخب نہ ہوتے تو شاید یہ جو پلاٹس کا معاملہ ہے یہ کھٹائی میں پڑ جاتا اور یہ پروسیس جو ہے وہ لٹک جاتا. تو ان کا یہ خیال تھا کہ ان کی کنٹینیوٹی جو ہے جیت کی وہ ضروری ہے. تو مجھے یہ لگتا ہے کہ اس وجہ سے جو ان کا پورا پینل ہے اس کو کافی زیادہ سپورٹ ملی ہے. اگرچہ بہت سے لوگوں نے مجھے پرسنلی آ کے یہ کہا کہ آپ بہت اچھی کینڈیڈیٹ ہیں اور ہم آپ کو ووٹ کریں گے، لیکن جو صدر کے امیدوار ہیں اس میں ہم ارشد انصاری صاحب کو ووٹ کر دیں گے. اعظم چودھری صاحب بھی اچھے کینڈیڈیٹ ہیں، لیکن ہمیں لگتا ہے کہ پلاٹ والا معاملہ جو ہے کھٹائی میں پڑ جائے گا. تو تھوڑا سا آپ یہ کہہ سکتے ہیں کہ یہ جو فیکٹر تھا یہ زیادہ ہمیں ڈومینیٹ کرتا ہوا نظر آ رہا تھا. اس کے علاوہ جو میں نے بات کہی کہ تھوڑا سا وقت کم تھا، اگر زیادہ وقت میسر ہوتا تو شاید میں اور لوگوں تک ریچ کر پاتی اور ان کو کنونس کر پاتی ووٹ کے لیے، کیونکہ بہت سے ایسے لوگ تھے جن کو میں نہیں کہہ پائی یا میری یعنی ایکسیس میں نہیں تھے وہ. تو یہ بھی کچھ وجوہات تھیں. لیکن اوور آل میں سمجھتی ہوں کہ آج بہت سے لوگ یہ بات کر رہے تھے کہ پلاٹ جیت گئے اور نظریہ ہار گیا. یہ بات کسی حد تک درست بھی ہے کہ ہمارے ہاں چونکہ معاشی مسائل اتنے زیادہ ہیں میڈیا ورکرز کے بھی، تو وہ پھر ظاہر ہے یہ چیزوں پہ فوکس کرتے ہیں کہ ان کو اگر کوئی بینیفٹ مل رہا ہے اس طرح کا تو وہ سمجھتے ہیں کہ انہیں اس بینیفٹ کو حاصل کرنے کے لیے ضرور کوشش کرنی چاہیے. اب ہر ایک کی جو آپ کہتے ہیں نا اپنی ایک نظریاتی وابستگی کا لیول ہوتا ہے.
اگر مجھ سے کوئی پوچھے تو میں شاید نظریے کو پریفر کروں ووٹ کے دیتے ہوئے یہ سوچ کے کہ پلاٹ کے بجائے، لیکن ہو سکتا ہے کسی دوسرے کے لیے یہ بات زیادہ امپورٹنٹ ہو کہ بھائی پلاٹ ملنا چاہیے، تو ہو سکتا ہے ہر کسی کی اپنی ترجیح ہو. لیکن اس کے باوجود بھی اتنی بڑی تعداد میں اگر لوگوں نے ہمیں ووٹ کیے ہیں تو اس کا مطلب یہ بھی ہے کہ لوگ یہ سمجھتے ہیں کہ حق اور سچ کی آوازیں اور مزاحمت کی آوازیں جو ہیں ان کو سپورٹ کرنا چاہیے. تو یہ اس کے اوپر جو ہے اوور آل ہے. مطلب مایوسی مجھے ایز سچ نہیں ہوئی کوئی، جہاں پہ ہم نے کوشش کی ہے وہاں پہ بہت اچھا رزلٹ بھی ملا ہے. لیکن بہرحال امید یہ ہے کہ جو پینل جیتا ہے وہ صحافی برادری کے لیے کچھ بہتر اقدامات کر سکے. اگر ہوا کبھی نصیب میں دوبارہ، اگر میں نے سوچا کہ میں دوبارہ الیکشن کانٹیسٹ کروں، تو میرا تو جو فوکس ہے وہ اس چیز کے اوپر ہے کہ جو ہمارے ادارے کی ساکھ ہے، جو ہمارے ادارے کی شان ہے، اس کو برقرار رکھنا ضروری ہے، اس کی بقا ضروری ہے، بجائے اس کے کہ ہم بہت سے جو مادی معاملات ہیں، مادی پریفرنسز ہیں، اس کے اوپر غور کریں. لیکن دیکھتے ہیں کہ اس کے اوپر جو ہے وہ آگے ہمیں کیا رسپانس ملتا ہے. بہرحال جی یہ ساری الیکشن کی کہانی تھی، اور رات گئی الیکشن رزلٹس آئے تو اس کی وجہ سے کافی زیادہ جو ہے وہ چہم گوئیاں شروع ہو گئی تھیں. بہرحال یہ تمام چیزیں اپنی جگہ. اب ذرا آ جاتے ہیں ملکی سیاست کی طرف. تو 8 فروری کا جو الیکشن ہے یہ ابھی تک ایک مسئلہ ہے، کیونکہ یہ ایک فیئر الیکشن نہیں تھا، اور اس میں آپ کو پتہ ہے کہ جس طریقے سے ایک میسو قسم کی ریگنگ کر کے جس طرح سے پی ٹی آئی کو ہروایا گیا تھا. تو اب 8 فروری کو پی ٹی آئی احتجاج کرنا چاہتی ہے تحریک تحفظ آئین پاکستان کے پلیٹ فارم کے تحت. لیکن یہ کال تو دی گئی ہے، لیکن اگر آنیسٹلی آپ پوچھیں تو سوائے سہیل آفریدی کے جو کہ اسٹریٹ موومنٹ جاری رکھے ہوئے ہیں، کو بہت زیادہ ہمیں ایکٹیویٹی آن گراؤنڈ نظر نہیں آ رہی، کہ جو بہت زیادہ آپ کہیں کہ کیمپین ہو رہی ہے لوگوں کو کنونس کرنے کے لیے، لوگوں کو سمجھانے کے لیے کہ یہ کوئی شٹر ڈاؤن یا پہیہ جام کیوں ضروری ہے. تو وہ تمام چیزیں ہیں جس کے اوپر جو ہے وہ اس وقت کافی زیادہ میرا خیال ہے کہ چہم گوئیاں شروع ہو چکی ہیں کہ کیا ایسا ہے کہ یہ لوگ خود ہی نہیں چاہتے کہ احتجاج ہو، اس کے لیے کنونس نہیں ہے، یا پھر یہ ایک روایتی سستی اور ڈر ہے جس کی وجہ سے یہ لوگ ابھی تک لوگوں تک نہیں پہنچ رہے اور ان کو کنونس نہیں کر پا رہے. تو بہرحال جس طرح کے ابھی حالات ہیں، اگر آپ مجھ سے پوچھیں تو مجھے تو اس وقت تو نہیں لگ رہا کہ بہت کوئی زبردستی ہڑتال ہو سکتی ہے. ہاں ابھی چونکہ اس میں کچھ دن باقی ہیں، اور اگر یہ لوگ آگے مومنٹم پکڑ لیں اور اس کے اوپر جو ہے وہ کوئی ورکنگ کر لیں تو وہ ایک الگ کہانی ہے. لیکن ابھی اس وقت ایسی کوئی پیس نظر نہیں آ رہی پی ٹی آئی کی طرف سے، خاص طور پر کہ جہاں ہمیں ایسا لگے کہ یہ کوئی حکومت کو تھرتھلی ڈال دیں گے. البتہ جو ایک چیز ہے امپورٹنٹ وہ یہ ہے کہ مولانا فضل الرحمان صاحب بھی میدان میں آ گئے. انہوں نے بھی 8 فروری کو دھاندلی کے خلاف راول پنڈی میں جلسہ کرنے کا اعلان کر دیا ہے. اب یہ بڑی دلچسپ ڈیولپمنٹ ہے، کیونکہ ابھی تک تحریک تحفظ والے کتنی دفعہ کہہ چکے ہیں کہ بھائی آپ ہمارے ساتھ شامل ہو جائیں، لیکن مولانا شامل نہیں ہوتے. اب انہوں نے بھی احتجاج رکھا ہے تو مولانا نے بھی جلسے کا اعلان کر دیا ہے. اب اس کے اوپر 2 سوال اٹھتے ہیں کہ کیا ایسا تو نہیں کہ مولانا فضل الرحمان صاحب نے یہ جلسہ اسی لیے کیا ہے کہ کسی طرح جو ان کا شو ہے وہ ڈومینیٹ کر جائے، اور باقی جو ان کی ایفرٹ ہے ہڑتال وغیرہ کی اس کو پس پشت ڈال دیا جائے. تو کبھی کبھی یہ بھی ہوتا ہے کہ جان بوجھ کر کچھ آپ یوں کہہ لیں کہ ایک طریقے سے ڈائیورٹ کرنے کے لیے لوگوں کا رجحان اس قسم کی کوئی نئی ایکٹیویٹی جو ہے وہ پلان کر لی جاتی ہے تاکہ لوگ ڈائیورٹ ہو جائیں. جیسے کہ عین اسی دن 8 فروری والے دن ایک بسنت فیسٹیول بھی اناؤنس کر دیا گیا ہے کہ جناب 6، 7 اور 8 فروری کو پنجاب میں اور خاص طور پر لاہور میں جو ہے وہ بسنت منائی جائے گی. تو اب یہ آٹومیٹکلی لوگ جو ہیں وہ ایک ڈویژن کا شکار ہو جائیں گے. کچھ لوگ بسنت منا رہے ہوں گے، فیسٹیول نظر آ رہا ہوگا، کچھ لوگ ہڑتال کر رہے ہوں گے، تو وہ ایک عجیب سی بن جائے گی کیفیت. پتہ ہی نہیں لگے گا کہ ہڑتال کامیاب ہوئی ہے یا ناکام ہوئی ہے، کیونکہ بھائی ویسے بھی اکثر لوگ جب فیسٹیول میں ہوں گے اور سنڈے کا دن ہے تو الٹیمیٹلی لوگ گڈیاں اڑا رہے ہوں گے. تو یہ پنجاب حکومت والے کہیں گے کہ لیں جی دیکھیں لوگوں نے تو بڑے ذوق اور شوق سے بسنت منائی ہے، کہاں کسی نے کوئی ہڑتال کی ہے یا احتجاج کیا ہے. تو دوسری طرف ایک مولانا فضل الرحمان صاحب کا جلسہ ہوگا جو کہ وہ ایک اچھا جلسہ کر لیں گے، تو اس کے اوپر بھی ایک نیریٹو بنے گا کہ دیکھیں جی مولانا صاحب کے ساتھ تو بڑے لوگ ہیں، ان کے ساتھ تو لوگ ہی نہیں ہیں. تو مجھے یہ لگتا ہے کہ یہ کچھ ایسے پلانز ہیں جو کہ ڈائیورجنگ پلانز ہیں. اگر واقعی مولانا دھاندلی کے حوالے سے اتنے سیریس ہیں تو انہوں نے اسی دھاندلی زدہ پارلیمنٹ سے جو ترمیمیں منظور ہوئیں اس میں حصہ کیوں لیا؟ اسی دھاندلی زدہ پارلیمنٹ کے نتیجے میں آنے والی جو نشستیں تھیں، جو مخصوص نشستیں بعد میں ملی جماعتوں کو، اس کو بھی
मौलाना साहब ने समेट लिया जो उनको मिल रही थी माले गनीमत में। तो अगर आपका ये उसूल था कि जनाब ये पार्लियामेंट जो है वो जायज़ वोटों से नहीं बनी है, तो फिर आप उससे हासिल होने वाली मखसूस नशिस्तों पर क्यों इतने खुश हो रहे थे और उनको बटोर के बैठ गए? और अगर आपको लगता है कि वाकई इसके खिलाफ जद्दोजहद होनी चाहिए, तो फिर जो लोग जद्दोजहद कर रहे हैं आप उनके साथ मिलकर जद्दोजहद क्यों नहीं कर सकते? तो ये वो तमाम चीज़ें हैं कि जिसके ऊपर शकूक व शुबहात जन्म लेते हैं। लेकिन बहरहाल मौलाना साहब जो हैं वो अपनी मर्ज़ी के मालिक हैं। अच्छा, बसंत के हवाले से भी अब बड़ी बातें इंटरेस्टिंग हो रही हैं कि इसको भी पीटीआई तो सोच रही कि अपने रंग में रंग दिया जाए, तो वहीं हुकूमत पंजाब भी काफ़ी टफ किस्म की चीज़ें जो है वो करने जा रही है ताकि इसमें जो एक पीटीआई वाला एलिमेंट है वो ज़्यादा डोमिनेट ना कर सके। मसलन उन्होंने गानों की लिस्ट बनाई है कि जनाब ये वाले गाने जो हैं ऊंची आवाज़ में नहीं लगाए जाएंगे जब आप बसंत मनाएंगे, क्योंकि रिवायती तौर पर हमने देखा है जब बसंत मनाई जाती है तो बड़े स्पीकर लगा कर लोग गाने वाने लगाते हैं, फुल ढोल ढमक्का होता है और बड़ा जो ट्रेडिशनल गाने हैं वो ज़रा ज़्यादा चलाए जाते हैं। तो इसके ऊपर उन्होंने एक पूरी लिस्ट बनाई है कि जी ये गाने जो है वो नहीं लगाने। अच्छा, उनमें अक्सर गानों के बारे में तो उनका ये कहना है कि ये फौहश गाने हैं या ये ऐसे गाने जिन पे पाबंदी है, तो इसलिए ज़ूमानी फ़िक्रें हैं इनमें, तो इसलिए ऐसे गाने जो हैं वो नहीं चलाने। लेकिन नकदा कोका तो बहरहाल कोई ज़ूमानी गाना नहीं है। हाँ, इसका जो मानी निकलता है कि भाई 804 जो है वो सबको पसंद है, तो उसके ऊपर ज़ाहिर उन्हें एतराज़ हो सकता है। लेकिन अदरवाइज़ इसमें कोई ऐसी फौहश या ऐसी कोई बेहुदा तो कोई बात नहीं है, कोई लाइन नहीं है ऐसी कि जिसके ऊपर एतराज़ किया जाए। लेकिन एतराज़ की वजह क्या है वो आपको भी पता है कि नकदा कोका गाने के ऊपर तो पहले मुकदमा भी हो चुका है इवन एक कवाल के ऊपर, तो ये गाना तो इनको बिल्कुल पसंद नहीं है। तो इसलिए इन्होंने उन गानों की फहरिस्त में इसको भी शामिल कर दिया है कि जिस पे पाबंदी लगा दी जाए, ताकि इन्हें ये शक था कि कहीं ये ना हो कि हर जगह पंजाब के गली कूचों में नकदा कोका ही बज रहा होए तो ये इनके खौफ का आलम है। ये गाने से भी डरते हैं और पता नहीं ये ट्वीट से भी डरते हैं। ये कैसे लोग हैं कि एक ट्वीट जो ईमान मज़ारी करती हैं उसके ऊपर उन्हें 10 साल सज़ा दे दी जाती है। और आज ईमान मज़ारी और हादी अली चट्ठा के लिए उनके वकला जो हैं वो मैदान में आए हैं। उन्होंने जो हड़ताल का ऐलान कर रखा था उसकी वजह से वो डिस्ट्रिक्ट कोर्ट्स और हाई कोर्ट्स में पेश नहीं हुए, और इसके साथ साथ जो वकला हैं उन्होंने एक मार्च भी किया, नारेबाजी भी की, और अच्छी खासी स्ट्रेंथ थी आज वकला की जो ईमान मज़ारी और हादी अली चट्ठा के लिए निकली। लेकिन मैं ये समझती हूँ कि ये इन्होंने काफ़ी लेट किया है। ये ही वो मरहला था जिसके बारे में हम पहले से कहते आ रहे थे कि जिस तरफ ये आप मुल्क को लेकर जा रहे हैं, अगर आप इसके लिए जद्दोजहद नहीं करेंगे तो अल्टीमेटली एक एक करके हर इदारा जो है वो मफलूज होता जाएगा, और ये हमें अब होता हुआ नज़र आ रहा है। मीडिया ने उस तरह से रेजिस्टेंस शो नहीं की, मीडिया बिल्कुल अब कोलैप्स कर गया है, आपका जो मेन स्ट्रीम मीडिया है। इसी तरह से आपके अदलिया ने थोड़ी बहुत रेजिस्टेंस दिखाई तो उन जजेस को फारिग कर दिया, जिसके बाद सारी जो जिम्मेदारी थी वो वकला पे आ गई थी कि वो कोई अपने जजेस के लिए, अपने इदारे के लिए तहरीक चलाते। लेकिन वो आपने देखा कि डिवाइडेड रहे, उनको भी प्लॉट ज़्यादा पसंद आ गए और उन्होंने भी क्या किया कि जनाब कोई यूनिटी के साथ तहरीक नहीं चलाई। अल्टीमेटली बात जो है वो जजेस से होते होते वकला तक आ गई है, और अब ईमान मज़ारी और हादी अली चट्ठा जैसे शानदार वकला जो हैं उनको महज ट्वीट्स की बुनियाद पर बग़ैर फेयर ट्रायल का मौका दिए उनको 10-10 साल कैद की सज़ा सुना दी गई है। तो अब जो हैं वो वकला इसके ऊपर जागे हैं और वो इस पर बात कर रहे हैं, एहतजाज कर रहे हैं, स्टेटमेंट्स दे रहे हैं। लेकिन मैं समझती हूँ कि ये मौका आने ही नहीं देना चाहिए था, इससे पहले ही उन्हें स्टैंड लेना चाहिए था। सरफराज डोगर साहब, चीफ जस्टिस साहब, आज एक मौके पे पूछ रहे थे कि जी क्यों नहीं वकला पेश हुए, तो उन्हें बताया गया कि जी वकला हड़ताल कर रहे हैं अपने वकला साथियों की गिरफ्तारी के ऊपर। तो उन्होंने कहा कौन से वकील जो हैं वो गिरफ्तार हो गए हैं, तो उन्होंने कहा जी हादी अली चट्ठा और ईमान मज़ारी को जो है वो गिरफ्तार किया गया है। तो इस पर आगे से मौसूफ फरमाते हैं कि क्या वो वकील हैं, यानी कि उन्होंने एक तरह से उनको वकील मानने से ही इनकार कर दिया कि जी वो तो वकला ही नहीं है। अब आप अंदाज़ा लगाइए कि ये शख्स जो है ये चीफ जस्टिस है इस्लामाबाद हाई कोर्ट का, और ख़ुद इन मोहतरम की क्या अहलियत है कि ये 16वें नंबर के 15वें नंबर के जज थे लाहौर हाई कोर्ट में, और वहाँ से स्पेशली इनको इम्पोर्ट किया गया इस्लामाबाद हाई कोर्ट में, और इनकी यहाँ पर क्या रिस्पेक्ट है, इससे अंदाज़ा लगा लीजिए कि इनकी हलफ बर्दारी हो, इनके हवाले से कोई तकरीब हो तो इनके ही अपनी कोर्ट के जो जजेस हैं वो उसमें शिरकत नहीं करते, वो इनको चीफ जस्टिस मानने से इनकारी हैं। और इसको वो सिर्फ ये नहीं कि दिल दिल में ऐसा समझते हैं, बल्कि वो बाकायदा इसके खिलाफ पटिशन कर चुके हैं कि भाई सीनियरिटी के तकाजे को एक साइड पर रखते हुए इनको दूसरे कोर्ट से ला कर यहाँ पर मुसल्लत किया गया और उनको चीफ जस्टिस बनाया गया। तो आपकी अपनी जो इस वक्त चीफ जस्टिसशिप है उसके ऊपर आपके अपने लोग एतमाद नहीं करते, और आप चले हैं दूसरों से ये पूछने कि जनाब ये वकील हैं या नहीं हैं। तो ये इस निज़ाम में वैसे ही एक फ़ैशन है कि जो बंदा आप पे तनकीद करता है, जो बंदा आपसे इख्तलाफ करता है, आप कहते हैं कि जी ये तो बंदा
वकील ही नहीं है, ये तो बंदा सहाफ़ी ही नहीं है, ये बंदा तो इंसान ही नहीं है, ये बंदा तो फ़लाँ ही नहीं है। मतलब इनके नज़दीक अगर आप तनकीद कर रहे हैं हुकूमत पर, तो आपको हुकूमत कहती है कि जनाब आप सहाफ़ी नहीं हैं। और ये तो मेरे बारे में बहुत दफ़ा जो है वो कहा गया है कि जनाब ये तो सहाफ़ी नहीं है। और बाकायदा जो आपकी प्रोविंशियल मिनिस्टर हैं वो मेरे ऊपर व्लॉग करके बताती हैं ऑफिशियल अकाउंट से कि जनाब ये तो टाइगर सहाफ़ी है, पता नहीं क्या कुछ बोल रही थी। और इस इलेक्शन में भी वैसे बाय द वे ये बड़ी खुली मुदाखलत हुई पंजाब की सरकार की तरफ से, और इनकी तरफ से कोशिश की गई कि किसी तरह इस पैनल को डिसक्रेडिट किया जाए और दूसरे पैनल को सपोर्ट किया जाए। और इसके बड़े वाज़े शवाहिद मौजूद हैं, प्रेस रिलीज़ और इनके अपने बयानात और तमाम चीज़ें रिकॉर्ड पर हैं। तो ये इन लोगों की इस पूरे सिस्टम की असल में खोखलापन है कि चूँकि इनके पास अपने आप को डिफेंड करने के लिए कोई बात नहीं होती, तो जो इनके ऊपर तनकीद कर रहा होता है ये उसको कंट्रोवर्शियल बना देते हैं कि जनाब ये बंदा ही खुद ही कंट्रोवर्शियल है जो उनके ऊपर बात कर रहा है। और इसमें ऐसे ऐसे सहाफ़ी और ऐसे ऐसे वकील शामिल हैं, ऐसी ऐसी आवाज़ें शामिल हैं जो माजी में इनकी हिमायत में बोल चुकी हैं, लेकिन अब जो है इनको वो खटकती हैं क्योंकि जी अब वो इनके खिलाफ क्यों बोल रहे हैं। अब मसला उन सहाफ़ियों का या मसला उन वकीलों का नहीं है कि वो अपना कोई असूल बदल गए हैं, मसला तो इनका है, वो तो अपने उसूल पे खड़े हैं। अगर कल वो समझते थे कोई चीज़ गलत है तो वो उसको आज भी गलत कह रहे हैं, लेकिन आज चूँकि ये बेनिफिशरी हैं और इनको बुरा लगता है कि इनके ऊपर किसी ने उंगली क्यों उठाई है, तो ये उसी को कंट्रोवर्शियल कर देते हैं कि जनाब ये तो खुद वकील नहीं है, ये तो खुद सहाफ़ी नहीं है। यही ईमान मज़ारी जिन्होंने नून लीग के हक़ में ट्वीट्स की हुई हैं, यही ईमान मज़ारी जिन्होंने इनकी सज़ाओं को कंडेम किया था, यही ईमान मज़ारी आज इनको इंतशार पसंद लग रही हैं। और जो बातें ईमान मज़ारी ने कही हैं, ये कहते हैं जी वो फ़ौज के ख़िलाफ़ बयानियाँ बनाती हैं वगैरह वगैरह, तो उससे तो बहुत ज़्यादा संगीन बातें खुद इनकी अपनी क़यादत ने की हुई हैं। तो अगर आप एक पैमाने पर तोल रहे हैं, वैसे तो अगर फ़ौज पे तनकीद की जाए या उस तरह, तो क्या उसका पैमाना ये कि उसको ठीक ठाक आप उम्र कैद की 10 साल की सज़ा सुना दें? ये भी तो अपनी जगह सवाल है। और अगर ये मान लें कि जनाब ठीक है इतनी ही सज़ा बनती है, तो फिर वो सज़ा सिर्फ ईमान मज़ारी को क्यों मिले? फिर वो सज़ा मरियम नवाज़ को क्यों ना मिले? वो सज़ा मरियम औरंगज़ेब को क्यों ना मिले? वो सज़ा नवाज़ शरीफ को क्यों ना मिले? वो सज़ा ख्वाजा आसिफ को क्यों ना मिले? ये तमाम लोग भी इसी तरह फ़ौज के ऊपर बड़ी बड़ी संगीन बातें कहते रहे हैं। तो ये क्या बात हुई कि उनकी सज़ाएँ तो माफ़ हैं क्योंकि आज वो आपके साथ हैंड इन हैंड है, लेकिन चूँकि ईमान मज़ारी जो हैं वो आज भी अपने मौक़िफ़ पे खड़ी हैं, तो लिहाजा उनको सज़ा दे दी जाए। तो ये है इस निज़ाम का खोखलापन, ये है इस निज़ाम की मुनाफ़क़त। लेकिन ये वक्त जैसे मैंने कहा कि हमेशा गुजर जाता है, इससे कोई फ़र्क नहीं पड़ता। हमारी कोशिश ये होनी चाहिए कि हम उसूल के ऊपर खड़े रहें, और वो उसूल इस बात से बिल्कुल बिला तफरीक हमारे लिए होना चाहिए कि उसका बेनिफिशरी कौन है या उससे किसको नुकसान पहुंच रहा है। फिर ही जो है माशरा दुरुस्त सिमत में जा सकता है। अगर हम यही देखते रहेंगे कि किस चीज़ से किसको फ़ायदा हो रहा है, हमें जो पसंद है उसको फ़ायदा हो रहा है, ये ठीक है, तो फिर जो है वो बात कभी भी इस्लाह की तरफ नहीं जाएगी। जी सारी आज की कहानी थी। आखिर में सिर्फ इतना बता दें कि एक लिस्ट जो है वो बन चुकी है जो अडयाला जेल जा चुकी है, जिसमें इमरान खान साहब से मुलाकात करने वाले वकला का नाम तहरीर है। इसमें बैरिस्टर गौहर, सलमान अकरम राजा, आसिफ हुसैन दत्ला, फैसल मलिक, हुसैन मुर्तज़ा और नईम पंजोता शामिल हैं, लेकिन मुलाकात किसी की होनी कोई नहीं है। मिलते हैं आपसे अगले वीलॉग में। अपना ख्याल रखिए। अल्लाह हाफ़िज़।